अहम ख़बर मां शेयर कर रहे हैं। पीपल्स पार्टी जो पंजाब में बिना देर मकानी चूंडू कराइण जो मुतालबो प्रेस कॉन्फ्रेंस दौरान सीनियर वज़ीर शर्जिल इनाम मेमण जो चवण है तो पंजाब में मकानी चूंडू छो नथियूं कराई वञनि। असांजो मुतालबो है तो पंजाब में बिना देर मकानी चूंडू कराई वञनि। असांखे अदालत में डेडलाइन ॾिनी पई वञे तो मकानी चूंडू करायो। शर्जिल इनाम मेमण चयो तो मीडिया मैनेजमेंट ज़रिए मसलन के दबाइण की कोशिश कई पई वञे। मुल्की हालतुनि खे ॾिसो, ही नयूं नयूं ॻाल्हियूं न कयो। मुंहिंजो पाणी, मुंहिंजी मर्ज़ी, मुंहिंजो पैसो, मुंहिंजी मर्ज़ी, ही कहिड़ियूं ॻाल्हियूं आहिनि। शर्जिल इनाम मेमण चयो तो मुल्की आइन ऐं पाणी मुहादनि बाबति ॼाण रखंदड़ ही ॻाल्हियूं नाहिनि कंदा। गुज़िरियल कुछ ॾींहनि खां पंजाब हुकूमत सिंध हुकूमत ख़िलाफ़ मुहिम हलाई रही है। हिन वक्त पंजाब के ॿोड़ मुतासिर माण्हुनि जी मदद लाइ पूरे पाकिस्तान के अॻिते अचणु घुर्जे। बिलावल भुट्टो ज़रदारी पूरी पार्टी के पंजाब में मुतहरिक कयो। पूरे पंजाब में पीपी जा माण्हू मैदान अमल में नज़र आया। पंजाब हुकूमत जो असल टारगेट विफाकी हुकूमत है। असांजी आड़ में वज़ीर आज़म के निशानो बणाए पियो वञे। असां पंहिंजे तजर्बे की बुनियाद ते बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम ज़रिए इमदाद की ॻाल्हि कई तो उन ते भी एतराज़ थियो। ईअं लॻी रहियो आहे त पंजाब हुकूमत जी तनक़ीद सम्झ खां ॿाहिरि आहे। कारकर्दगी ते तनक़ीद इख़्तिलाफ़ थी सघनि था, नफ़रत लसानियत न फैलाई वञे। ही पाण में इख़्तिलाफ़नि जो हिसाब बराबर करण की कोशिश है। ही हसद छो आहे असां नथा ॼाणूं, पर इन कोशिश के कामयाब थियण न ॾींदासीं। वज़ीर आला जो स्क्रिप्ट राइटर उनके गलत रस्ते ते वठी वञी रहियो आहे। अहम ख़बर मां शेयर कर रहा हूँ। पीपल्स पार्टी जो पंजाब में बिना देर मकानी चूंडू कराइण जो मुतालबो प्रेस कॉन्फ्रेंस दौरान सीनियर वज़ीर शर्जिल इनाम मेमण जो चवण है तो पंजाब में मकानी चूंडू छो नथियूं कराई वञनि।